सीजी नरेश देखइया जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन कइसे हो? कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। लॉकडाउन के बेरा है संगवारी हो, आप मन सब 6-7 महीना से परेशान हो और जाहिर सी बात है बहुत सब परेशानी में है। तो संगवारी हो, हिम्मत के साथ कोरोना से लड़ना है। सेफ रहो, सुरक्षित रहो और दूसर ला भी सुरक्षित करो। तो संगवारी हो, ये वीडियो में आप मन बर लाए हे एक खास जानकारी। संगवारी हो, एक नवा फिल्म के टाइटल मुहूर्त हो चुके संगवारी हो। टाइटल मुहूर्त संगवारी हो, ये होइस हे 11 सितंबर के। अउ ये फिल्म के निर्देशक मोर जोड़ीदार फेम भूपेन चंदनिया जी के निर्देशन में एक और फिल्म के शुरुआत होत हे संगवारी हो। अपन जन्मदिन के दिन ये फिल्म के अनाउंसमेंट करिस हे, घोषणा करिस हे कि ये फिल्म मैं हा अपन निर्देशन में बनात हूँ करके। तो संगवारी हो, ये फिल्म के मुहूर्त के बेरा में संगवारी हो, हमर छॉलीवुड के सुपर हिट के गारंटी, सुपर डुपर हिट के गारंटी श्री सतीश जैन जी ये फिल्म के टाइटल के मुहूर्त के शुभारंभ करिस हे। जो टाइटल है, वोकर लॉन्चिंग करिस हे संगवारी हो। आप मन ला बताना चाहत हूँ कि ये फिल्म के नाम का है संगवारी हो। ये फिल्म के नाम है पहली नज़र के प्यार। संगवारी हो, ये फिल्म के टाइटल है पहली नज़र के प्यार। तो संगवारी हो, ये फिल्म स्वर्णकार फिल्म प्रोडक्शंस के बैनर तले बनही। और संगवारी हो, ये फिल्म के निर्माता कौन है? आलोक स्वर्णकार जी। और ये फिल्म के निर्देशन करत हे भूपेन चंदनिया जी। ये फिल्म के हीरो हीरोइन कौन है संगवारी हो? ये फिल्म के हीरो हीरोइन है, हीरोइन है अनिकृति चौहान जी, जेला आप मन भारी मया दुलार आशीर्वाद देव 2019 में हंस झन पगली फंस जबे में। और संगवारी हो, ले चल नदिया के पार और अइसने हे अउ बहुत अकन फिल्म में आप मन मया दुलार आशीर्वाद दे हो। ये फिल्म के हीरो अशरफ अली जी, ये फिल्म के हीरो अशरफ अली जी है, अनिकृति चौहान एकर हीरोइन है। तो दोनों की जोड़ी गजब की जोड़ी है संगवारी हो। और पहली नज़र के प्यार देखे में खूब मजा आही। तो संगवारी हो, और निर्देशक भी खूब शानदार जबरदस्त है। भोजपुरी फिल्म के बहुत अकन फिल्म है जेमा ये अपन फिल्म कैरियर में असिस्ट कर चुके हैं। और हमर छत्तीसगढ़ी फिल्म में भी घलो बहुत अकन फिल्म में असिस्ट करके अपन जो डायरेक्शन के क्षेत्र है, ओमा अच्छा खासा नाम बना है संगवारी हो। और मोर जोड़ीदार में ओखर आप मन देखे भी हो कि ओखर काम काबिले तारीफ रहिस हे। अइसने मया दुलार संगवारी हो, ये फिल्म में आप मन ला भी देना है पहली नज़र के प्यार में। तो संगवारी हो, ये तो रहिस हे ये फिल्म के अपडेट संगवारी हो, आप मन ला पूरा डिटेल पूरा पता चल गिस होही। अउ संगवारी हो, बता देना चाहता हूँ कि ये फिल्म में हीरो हीरोइन के भी फिलहाल नाम के अनाउंसमेंट हो हे। एकर अलावा ये फिल्म में कैरेक्टर आर्टिस्ट है, ओखर मन के बाकी के डिटेल आप मन ला बहुत जल्दी बताया जाही। और संगवारी हो, एक चीज़ और खास बता देना चाहता हूँ, ये फिल्म में आप मन जुड़ना चाहत हो तो बहुत जल्दी आप मन ला ये फिल्म में जुड़े के मौका भी मिलही। और हो सके तो कुछ ऐसा चीज़ लेके आही जेकर से आप मन ये फिल्म से जुड़ सकत हो। तो संगवारी हो, आप मन अगर टैलेंट है, आप मन भी फिल्म में काम करना चाहत हो, आप मन के अंदर मेहनत, जुनून, जज्बा है, तो संगवारी हो, आप मन भी तैयार रहो अपन एक्टिंग ला निखार के, ताकि जो ये फिल्म के तरफ से कोई भी ऐसा आए तो मौका फटाक से आप मन झपट्टा मार के ये फिल्म के हिस्सा बन सकत हो। तो संगवारी हो, तैयार रहो, मेहनत करते रहो, लगे रहो, लेकिन चोर मन से, गैंग मन से सावधान रहू। और संगवारी हो, मया दुलार आशीर्वाद बनाए रखू। और हमर चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब के बटन ला जरूर दबाहू, शेयर करे बर तो झन भुलाहू, बढ़िया लगही त लाइक करहू, नहीं लगही त डिसलाइक करहू, ऐसे तो जावन नहीं दो। तो संगवारी हो, बस आज के लिए अतके ही, मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद।